एगो मोहल्ला हलन, तो मोहल्ला में शिव गुरु और पार्वती अखिन तो डेरा लेके रहलखिन। तो मोहल्ला में डेली होवे कि अजी हो फलनावा के बेटिया निकल गई, डेली कि अजी फलनावा के बेटिया ऐसा नहीं, चिलनावा के बेटिया ऐसा नहीं, डेली शिकायत। तब भोला बाबा आखिन पर्वत पर से, तब पार्वती कखिन की अजी भोला बाबा से फलनावा के बेटिया ऐसा नहीं जी, चिलना के बेटिया ऐसे। तब भोला बाबा एक दिन तंग हो गलखिन पार्वती के सुनते सुनते खिस्सा कि रोज के पार्वती को खिन ओकर बेटिया का जी जहाँ सुन लो ने जहाँ ही रहे दो हो, जे सबन होते रोए पार्वती सबन काहे ध्यान दे, तैयो पार्वती के सुनाई तो बर्दाश्त नहीं होवे। तो भोला बाबा तर कहे क्या जी हो आज फलना के बेटवा ऐसे करके जी, फलनी ऐसे करके जी, वो है 12-17 डेली। एक दिन की होले कि शिव गुरु कहलखिन कि ठीक है और बाल बच्चा जहाँ रो जहाँ हाड़ बिगाड़ होबे करो है, तो रोज पार्वती बोलो हखिन, तो आज हम पार्वती कहन जचका ले भोला बाबा। भोला बाबा कहलखिन कि से जे मछली खाए के मन करो हन पार्वती, जे हमरा मछली खाए के मन करो। हाँ, तो पार्वती कहलखिन मछली कौन बड़का बात है महादेव, हम मछली ला देवे कल पका देवे खा ली है। कहलखिन ठीक है को पार्वती जा मछली ले आवो हम घरे में रो। बस भोला घर में की रहती न, वो मछल मारा के भेष में मछली लेके एक बट्टा बाजार में बैठ गलखिन। तब बैठ गलखिन तो पार्वती बजरिया जा रहे तो कह रहे के मछली कितना अच्छा है, जे जी मछलिया वाला कैसे दे हो मछलिया, तब वाला अच्छा, तब बोला आबू यो बजरिया कैले तब मछलिया हम लेबो। पार्वती शंकरे भगवान हलखिन अपन पति से, बेचारी गलखिन बाजार में ये चीज वो चीज देखो 12 चीज बिको तो लेते लेते पैसा झड़ जा है। पहले मछलिया वाला तर तकल के जी मछलिया हमरा दान, तकल के कैसे दो मछलिया, तो 2 किलो मछली दे ना, जब पैसा नहीं हको उतना। तब महादेव कहलखिन नहीं को, जैसे नहीं हको पैसा तो की होते एगो चुम्मा हमरा दे हाँ एगो हमरा, हाँ जे एगो हमरा चुम्मा देगा तो ले जा मछलिया। बस भोला लेलखिन चुम्मा, बाद पार्वती के दतिया काट लेलखिन गलिए तो चिन्हवा पड़ गेलन। तो फिर पार्वती एलखिन घर तो देखे शंकर भगवान सुतल है, मछली पकैलखिन। तो जब शंकर भगवान के खाल देवे गलखिन पार्वती तब मुँहा ऐसे कैले झाप ले। तब शंकर भगवान कहते काहे पार्वती मुँहा काहे झाप लिया, को तब ना ऐसी झाप ले। तो उघारन मुँहा उघार हो, तो मुँहा उघरलखिन तो दतिया कहलखिन आय पार्वती ई कची होलो, कोई दाती उती कटल को, तो पार्वती घूम हो। तो अपन पत्नी के समझेलखिन महादेव कि देखो पार्वती कोई कुछ करे अंधा बन जाना चाहिए, नहीं कि ओकर बेटिया ओकर कखने जो बुढ़िया के मन में की हो जीते हमनिए के मन में की हो जीतो यह को पता नहीं। तो इहे कहना चाहिए कि नहीं दूसरे छोटा छोटा बाल बच्चा के की पता हम ही पाप में नर भसा जाइए। तो वह भोला कहलखिन देखो पार्वती तो एगो मछली चलते अपन ईमान खो के हमरा मछली पका के खिलेलो, तो बाल बच्चा के कौन गिनती में। तो देखो पार्वती किसी के निंदा नहीं करो, हर हर महादेव के करो हर।